हेलो। हेलो। हाँ भाई जी, नमस्कार। नमस्कार, का हाल चाल? बस बढ़िया। अउ तुम सब बढ़िया? हाँ, सब बढ़िया जी। लोग लइका? तो ये कहत रहे, हमार छोटे बाबू के छट्ठी करत हन। हाँ, कब ले? तो, मतलब परसों हे छट्ठी। अउ आप मन ला सपरिवार निमंत्रण हे। लेकिन एक ठो बात कहना रहिस। वो जैसे कि आप मन जानत तो हा, अभी कोरोना काल चलत हे, सरकार के आदेश हे कि 10 झन से ज्यादा भीड़ न किया जाए करके। हाँ। कोरोना काल में ज्यादा भीड़ भाड़ करना भी ठीक नहीं होय, अभी की स्थिति ले जानत तो है ना। तो हमन एक ठो लिस्ट बनाए हन, 10 झन आदमी के समझा, जो खास खास हे। आप मन के जो नंबर है ना, वो 11वां नंबर में आत हे। अच्छा। तो जैसे मान के चला कि अगर 10 झन आदमी मन, बुरा मत मानिहा बात ला, तो 10 झन आदमी रखे हन, ओमे के अगर 11वां, 10वां आदमी नहीं आत हे, तो आप मन ला आना च पड़ही ओमे। अच्छा। मतलब 10 झन जो फिक्स करे हन, ओमन तो आना च आना हे कदो, लेकिन अगर किसी कारणवश ओमे के एक झन भी नहीं आत हे, तो आप मन के नंबर है, 11वां नंबर है, आप मन ला आना च पड़ही। सामान ला पूरा पैक रखे रहिहा। वो दिन गिनती करबो, 10 झन अगर आ गिन तो ठीक है, बीच में ले आप मन आशीर्वाद दे दिहा। लेकिन अगर नहीं आ पात हे, फोन करहूँ, तुरंत गाड़ी स्टार्ट करिहा, तुरंत अइहा। तो झिन आवा कहिके कह देवा ना। नहीं, नहीं, बात तो गलत मत समझा ना हो, मतलब नहीं आवा नहीं कहत हन हमन। जो नंबर लगाए हन हमन, सब इम्पोर्टेंट है कह दो, आपन भी इम्पोर्टेंट है, लेकिन आपन के नंबर आ गिस हे 11वां नंबर में। अच्छा। तो झिन आवा कहिके कह देवा, 11वां लिस्ट में काबर डालत हा? नहीं, गलत मत समझा ना हो, नहीं आवा नहीं कहत हन हम तो, आप मन ला सपरिवार आवा भाई कहत हन, लेकिन बात ये होथे कि कोरोना काल चलत हे अभी, कोरोना काल में भीड़ करना है नहीं, तो आप मन के नंबर 11 नंबर में आ गे हे, तो अगर 10 झन आ गिन तो ठीक है, लेकिन अगर नहीं आ पाइन, कइसे करबो? आप मन तो आना पड़ही, नंबर ला बराबर रखे बर। अरे देखा जी, गोपी के मम्मी मन इतने इतने छट्ठी करथे, इतने इतने नोचथे। तो आप मन अइहा ना, अगर नहीं आ पाइन तो। देखबो, हमन के उसने अब झिन समझे रहा, आही कहिके झिन समझे रहा। नहीं, तो वो बात ये हो जात हे मेर कि जैसे आप मन के अउ लइका मन के छट्ठी कर रहा, हाँ। हमन पहुंचे रहेन ना। हाँ। अउ 1100-1100 रुपये देहे रहेन लइका मन बर। हाँ। वो ओकर का हिसाब किताब रही? लेवा ना, नहीं जाबो तो एक दो दिन में आप ला भेजवाबो, कइसे करबो नेवता ला? नहीं, बात के बात हो जाथे ना हो, अभी आना है, अगर जैसे आप मन के नंबर नहीं आ पात हे, मान लो नहीं आ पात हे, तो इस नंबर आप मन ला जो फोन करे हो, फोन पे, गूगल पे सब चलथे, ट्रांजेक्शन कर सकत हा बिल्कुल, हम स्वीकार करबो ओला। तो अकाउंट में तो पैसा नहीं हो, अभी भेजवाबो दो चार दिन में। नहीं, उसने थोड़ी बनथे हो। तुम्हर छट्ठी करत हो, हमन तो नहीं कहन कि हमर अकाउंट में पैसा नहीं है, कि हाथ में पैसा नहीं है, हमन देहेन बिल्कुल। तो आप मन के भी फर्ज बनत हे ना भाई। तो चले हो, अभी भेजवाबो दो चार दिन में। भेजवाबो कहे ले थोड़ी बनही हो। गोपी के मम्मी कहत हे, भले हे नहीं जाबो तो नहीं जाबो, लेकिन पैसा लेके दो दिन में भेजबे देबो कहत हे। नहीं, नहीं, एक दो दिन उसने बात नहीं चले ना हो। अभी हमन छट्ठी करना है, एक दो दिन बाद भेजबे, तो हमर का काम आही पैसा? पैसा के हमला अभी जरूरत है, जानत हा छट्ठी बरही करिहा तो कतका खर्चा आथे, सामने में पैसा के जरूरत है। हाँ। तो दो चार दिन बाद भेजबे तो पैसा हमर का काम आही? तो लेवा ना, छट्ठी करत हा तो चल आए रहा, एक दो दिन लगे, कइसे करबो? नहीं, नहीं, नहीं बने उसने। तो हमला कल के डेट में पैसा भेजवाए जो पड़ही, आदमी के साथ में भेजवावा या फिर पैसा भेजवावा। तो आदमी तो नहीं है। तो बोला हम का करबो, आदमी नहीं है तो भेजवावा, काकरो करें तो खुद आवा। तो अभी तो जाए नहीं सकन, अकाउंट में पैसा घलो नहीं है, लेवा ना देबो। उसने काम नहीं बने हो, खा गए का देवा ना। नहीं, खा दे ना कि का कबो हो। हक दे है 1100 रुपया, तो हमन के फर्ज है ना, देना बनथे, देबो एक दो दिन में। तो देना बनथे तो देव। देबो। नहीं, नहीं, उसने काम नहीं हो, देबो नहीं, देवा। इसने नहीं, अबे कहाँ रे?